अहम नित्यपश्चादिहम विभाम दीप्ताजिहम वशदाजिर्भवम् वशुधारण्येर्भवम् कमलाजिर्भवम् कान्ताजिर्भवम् कामाक्षेर्भवम् क्रोधसम्भवाजिर्भवम् अनुग्रहप्रदाजिर्भवम् अनघाजिर्भवम् बुद्धाजिर्भवम् हरिवल्लभाजिर्भवम् अशोकाजिर्भवम् मृदाजिर्भवम् दीप्ताजिर्भवम् लोकशोकविनाशन्येर्भवम् धर्मलयाजिर्भवम् करुणाजिर्भवम् लोकमात्रहिम् पद्मप्रियाजिर्भवम् पद्माक्षेर्भवम् पद्मसुन्दरैर्भवम् पद्माध्वाजिर्भवम् पद्मगेर्भवम् पद्ममानाधराजिर्भवम् देव्येर्भवम् पद्मन्येर्भवम् पद्मगन्धन्येर्भवम् पुण्यगन्धाजिर्भवम् सुप्रसन्नाजिर्भवम् प्रासादावपिन्येर्भवम् प्रभाजिर्भवम् नमामि चन्द्रवदनाजिर्भवम् चन्द्राजिर्भवम् चतुर्भुजाजिर्भवम् चन्द्ररूपाजिर्भवम् इन्द्रराजिर्भवम् इन्दुशीतराजिर्भवम् वाक्नारण्येर्भवम् पुष्टैर्भवम् शिवैर्भवम् शिवैरैर्भवम् तुष्येर्भवम् दारिद्र्यणा शान्ताजिर्भवम् शुक्लमाल्याम्बराजिर्भवम् श्रीनिर्भवम् भास्कर्यैर्भवम् विल्वहरयाजिर्भवम् वरारुहाजिर्भवम् वैष्णेर्भवम् वसुन्धराजिर्भवम् उदाराङ्गाजिर्भवम् हरिण्येर्भवम् हेममालिन्येर्भवम् दरधान्येकरैर्भवम् सिद्धैर्भवम् स्त्रेण सौम्याजिर्भवम् शुभम्।